हमने के कबो दिन अच्छा ना आई का हमने के कबो सही रह जाए। ई मत कहो रे, ई मत कहो, तोर मम्मी के करे जब पटता ये कुल कहता इसता का पता भगवान के घर में देर होला, अंधेर ना बचिया। ये कुल मत लोग कहो। कहेला कि बाप माई ना रही तो कुछ नहीं के, लेकिन इस दुनिया में तो बाप माई बोलऊ बात तो कुछ नहीं के। दिन होटे हमनी के आज चूल्हा उपास बाटे, वहां के का जानी कहां गोनी बोबो और तभी सुतल बावन सुबेर बता जोगी हन सता लगी हन सरंग पानी खातिर रोवे कि मम्मी हम होली खइलम खाए खातिर दूसरा के देखी हन सता। हे भगवान कैसन हमनी के किस्मत बाटे, काहे हमनी के इतना गरीब हो गए नीचा। गरीब होखले को बहुत बड़ा पय है अपना आप में, गरीब से कोई नाता रिश्ता जोड़ल ना चाहेला। आज हम अमीर रहती तो हम नहीं हो वाला लोग हमरा के सपोर्ट करी, तो गरीब बने तो कोई नहीं के पूछत। वहाँ के का जानी केने निकलल बनी अभी तक से ना है के घरे का होता का नहीं के होत, कभी कहता नहीं कि जाता नहीं पैसा मांगे, कोई कर्जा ऋण मिल जाई तो लेके आई और कुछ बनी हमनी घरे सब कोई घरे छनर मनर बनता, एगो हम ही बानी इतना भागत बानी कि अपन बेटी बेटा के भी हम खुश नहीं के रख सकत। हे भगवान कोई सोन हमनी के किस्मत कौन ऐसन पाप को देले रही। बुचिया भी सुतल भी है जी, सुतल भी है जगैला ना कि पैसा मिलल हटे, कहां मिलल हो पैसा, गोइल है गोड़ हाथ पर गिरल है, कतनो बोलत वसन कहत वसन बताओ। एबार साल भर के दिन हटे हम पैसा देम तारा के आई काम करे के ठेकाने ना जात नहीं तो जानते बा खोखी हो गल बा, खोखला खातिर नु कहत वसन तो तोरा बीमारी हो गल बाटे फैल जाई। आतना मत सब कोई घरे बनत निमन निमन पुआ पकवाना, हमने घरे कुछ नहीं के बनत, बताई हमने के बाबा बुचिया रोवे लगे अंसा। ज्यादा सब्र कर चलल जाई, का कइल जाई, भगवान से ये मांग के आइल बाड़ू। ए जी हम तो कहम नु कि हमनी खाती होली दिवाली नहीं खे, छोड़ी ना चली हमनी के बबुआ बुचिया के और अपनियो जहर खा के मर जाता नहीं जा। ना ना ऐसे मत कह, काहे ऐसे कहत काहे ना कहीं चलल जाऊ मिल के टोला महला ले मांगल जाऊ, का कइल जाई। ए जी जौने शेर भर आटा मिल जाई, चीनी मांग लेहल जाई, लकड़ी बिन के ले बगीचा में ले बना के बुचिया के खिया दिया ना तो ओकरा कैसन लागी। तो सब कोई की पुआ पूरी बनल बा, हमारा की नहीं के बनल तो लइका नु बिया बुझाता ओकरा, हमनी के नु समझता नहीं जा। ए जी जब वहां के कहत नहीं भोरे भोरे तो मनी सबे कोई नु कोई के आवत तो 100 साल भर के दिने यो तो बात बटे चले जब रुक कहते बने तो रुके हम चाची और जी के घरे देख के आवत नहीं, अगर कोई दे दिनु तो हमनी के कुछ बना के बबुआ बुचिया के खिया देवे के। जाए तो उदास मत हो, पिछला जन्म के कुलू कमाई हटे, जौन कह के आइल वो भगत हुआ तो ऐसे उताइल ना जाला, घबराइल ना जाला, भगवान दुख देलन कष्ट सही खातिर तो कतना सहत अवसर। ए जी कोनो बीमारी हो जाला तो उतना बड़ा पय लोग ना समझेला, लेकिन गरीबी के सबसे बड़ा पय समझेला जी, और हमनी के गरीब बन जा, गरीब के कोई सहारा ना होला। ज्यादा नहा धोआ के देखो बुचियो के तनी जौन बड़ू फिचल का कपड़ा पहना दी हो कह दिया नु तो बुची पहन ले पहिनियन सा नया नया कपड़ा, हमार बेटी बेटा वही तरह रोइयन सची। ज्यादा रो मत, मने रोइबू तू तो बताव, हम तो और टूट जाई। आई रोइला में कुछ नहीं है हमनी के, काहे ना रोई जी, कौन ऐसन हमनी के इतना बड़का पाप कइले बानी जा कि हमनी के ई दिन देखे के पड़त हटे। क्या करबो अभी है मालूम रही तो साल भर के त्योहार हटे, लोग होली मनावत हटे, खुश बा, और हमनी के बनी जाते ये कोना में बैठ के दोनों बेकत रोवत तने जाके आज बाल बच्चा के का खियावे के, कहां से रंग लियावे के। ज्यादा रो मत, चलो कुछ व्यवस्था कर लिया अपना खातिर ना तो बुचिया खातिर जरूरी बनो। चलो चलो रो मत, चला आप कितना निक लगला ना होली दिवाली में, एकदम मन बुझाते कितना खुश बटन। तो सोचल कि ससुरा में जाई न त खेले कूदे के ना मिले के नहीं जी, त नहीं हर से ज्यादा सुख मिलता टुए। मम्मी जी दीदी जी सब कोई मिल के कितना अच्छा से होली खेलनी, जब मोए घर लागत कि सजल बजे से घर में बियाह पड़ल बटुए, पुआ पूरी त आदमी खाइला से एकदम मन मीठा मीठा भइल बाटे। गोल बने मम्मी जी मुर्गा लावे खातिर आ खूब चटकार बना के पहले मुर्गा खाई जी, कैसन कैसन नियम बा न, होली हो गई, 1 जनवरी हो गई, कोनो कोनो पर्व तेरे मुर्गा मछली जब तक ना बनी तब तक सफले ना हो कि पुआ पूरी खियाता हो। ओसे अच्छा आदमी भात आ तरकारी दाल भात खा लेवेला, सब्जी रोटी खा लेवेला, आ पुआ पूरी मीठा मीठा खा के बच्चा तक मन एकदम मेथी भइल बटुए। का जानी कहां कोनिया बढ़िया दादा कुल पियजिया जे काट लेनी लसन। का जी दीदी जी छील देनी
का होई जा का करतड़ बैठल बनी जैसे दीदी जी बैठे में निक लागत लागत दिनमा केतना निक लागत कि हम अपना बियाह वाला माड़ो में बैठल बनी ऐसी न सजा रहे सब जे माला ना रहो बियाह वाला माड़ में बैठा तड़ के होली बटे होली में मतलब चोली सजल लगवा बना जा दीदी त ए से कहनिया उसने लागत का नथिया पहिन लेलु ह ना ना पे नियो सही झंटी को लगा ले रहा दीदी जी ऐसे ही सिंपल के कौन जाना आके रंग रगड़ दिहन जा मंगटी का देख पे मांग छिला जइतो सोना चांदी मम्मी जी पहन और चढ़ौले बनी तोरे त्योहार के पहने के ना मम्मी जी कहां गोनी मुर्गा कब लेके आई हम पियजिया लहसुन काट ले बानी पता ना गोनिया लई खाती त लेका होता ही ना हमार त जाना तो हम दीदी हम त मुर्गा का पथरिए खाई करे जिया में से तानी सब अरे बाप खा लेम करे जी पथरी सब खा ले मम्मी करे खाए पिए के कमी बाजी भगवान के दिहल सब कुछ भरल ई बाटे त बात सही है कहतड़ ये कनिया त्योहार के दिन बहुत लोग के घरे न कर्जा ऋण मांग के आला वही में सोच विचार के बनावे के पड़त है हमनी का तो भगवान देले बना छप्पर फाड़ इनु कहाला जैसे संजे कर्म करला ओसन मिलन के कोनो जन्म में बहुत निमन कर्म कइले हम जाने कैसन ससुराल मिला कैसन लागत तनी हो हां दीदी जी निक लागत तोहरा सड़िया बहुत निक लागत लेकिन देख हम मम्मी जी ये कहीं में का सड़िया किनले बानी बस कलरवा चेंज कर देले बानी देख ले रौरा पियर परी हो गइल बानी हम लाल परी आ मम्मी जी हमनी के ब्लू परी हो गइल बानी कुछ सब जनिए करांगा पहले देख बानी देख हम खड़ा कइले बानी अपन देख ल का? अपन खड़ा कइले बानी देखता लोकता ओय हो दादा मार हई मस्कारा मार के हम त ई सोचता नहीं ये ले बना 200 रुपया का दीदी जी 200 हम त रुपया ई का सोचता खड़ा करे वाला टिंडू कोनो देवर आके हेंग ने मत कर त मैं असलियत लौक जाई मैं हट जाई ऊपर के एक परत खाइए दादा अरे जान तड़ू कन्या जल्दी देवर लोग ना आवे ना जा केवाड़ी बंदे बता के होता टे छत पर से कूद के के दीदी जी आज कोई अइबो कर त कोई के माना ना करे के चाहिए काहे कि आज त साल भर के दिन तब का ये दादा आज के दिन त दुश्मनों के हित माने के बाटे कब का? दुश्मनों के हित माने के बाटे अजी ये मम्मी जी अरे मम्मी जी भाग दई जी अरे मन तू ना हो गेलू का ये मम्मी जी ई कत चक्का लाइल बनी जी को किलो को जी पानी तो भर दिन आदमी खाई को किलो के जी को किलो के 3 किलो के हउए हां मान ला कि एकर गोली में मार देई ओ गोणी तू कहे मत एकर गोनिया में कनी मार देई बाक ऊ काहे खाती तब हो दादा लियो तन टेप सटा देतनी लियो तन टेप सटा देतनी ओकर गोनिया में होगी नहीं बाप ओ बाप क्या कहता नहीं जी आज होली के दिन तक बट्टी बट्टी काटल आ हक देला छी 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 मार खींचे के बेरी ना कहबू ए मम्मी जी पथरिया खाइम पथरिया ओही में नु रहेला ओही में नु रहेला हैया ना ना करे जी खाइ हैया रहेला ना खाइम अब खा जा ना जन ए निकलो त बहरी ओही नु रहेला ऊ डीजे पर गर्दा उड़ल बा ऊ डीजे हमरा के ले चल तनी नाच के हो बाप रे अभी दोपहरिया में कौन हाल मम्मी जी रौरो त कहले रही कि ढोल बाजा होखी त बोलाई अब करवाई परिवार में होली मनावे में बहुत ना निक बाटे तब का जी हमनी के परिवार में के परिवार होई जा है सुन लिया जे सबसे कहता नहीं हमने के कबो आ लगा हो के बात ना बतियावल जाई यही गने रहल जी एक में त हई हे गोछिया हई हे ठेकावा बनी हई एगो में सही रहे तब ना का जी? एगो में रहबू त पर बेमार पड़बू सुत जइबू कहीं कोनो काम मम्मी जी कुल बात बताई ना फिक्र नहीं खे ना तब का अलगा में एगो ई बाकी एक बार बनावा त दू बेरा खा तब हां त इहो बते त ठीके कहता नहीं बुची जी के अजमाना कर दे कि भर गांव में होली मत खेला कुल्फी खइले बाना से जनते में न कि दुश्मन घर में हाथ ना दुगो भौजाई बहिन मार पिया ना मना करियो रोज दिन त आदमी घर में बैठल हाजी मम्मी घर में वैसे में हमने के बोली केहू बोली हो हमारे आगे माना ना करो तो कह दे लड़की हई छोट अभी बानी बुद्धि का बाटे होनी खेले मत चल जाए बच्ची उते हम ओकरा का पानी उनी गरम होखी मसाला उसाला पिसाई मसाला पीस देले माने प्याज काट देले बानी तटे की किता एगो पुआ ला नहीं है त पुआ ए नदी पुआ तो चलिए खाए पुआ हाय देखा मैंने के कुल अभी दूध में घोर के चल अभी बनल लायक है तन दूर रही मम्मी जी नया साड़ी पहनले बानी हटी हनी हो जी त्योहार के दिन तोहनी के तोरो त्योहार के दिन मंगा नहीं खइन माई नहीं के बनाइले गरीब आदमी अरे त्योहार के दिन यानी के तनी माई नहीं के बनाइले नहीं के समय हाय नहीं नहीं जाके मांग ली हो क्योंकि लोग सुत गइलती पैसा रुपया मिल गइल तो सामान तोहर माई लिया देले रहती नहीं खेफ सामान उठ जा जल्दी जाए पास रहिए का बाड़ी ज्यादा सा आदमी एगने कुकुर बिलार के चुप रह जी परब त्योहार के दिन ई लोग का मुंह ना देखा के चाहिए मुंह देखला त टुया के घर में ढुक जाता के काल पूछलो हां गलिया में लगा दे काय खत लगा दी गलिया अबे कुछ कह दे महंगा कैल में 1000 रुपए किलो ले अबीर हां महंगा ना 150 ना हो होतन गाल पर सूट करी गगन चमाओ काची दे तो वो चिन्हेला जेब करे जैसे? के करा गाल पर कैसे ला हमरा अच्छा लीजिए 5 किलो मुर्गा बाटे 5 किलो मुर्गा में शाम तक ले हो जाई अरे हो जाए जीते दीजिए तैयारी करी बनावे के 3 किलो लेने ऐसे की मारी बाकर ना आई भाग जे टोर घेट नियर ताकत जा मारी तू ही भागा दे
हमारा ए जाई जी जाई घरे अपनी जोरा मार दीजिए जाई नहीं तो जनता नहीं कि हम चप्पल से मार देना सर दुआर का जान तरू देखी इन लोग का मुंह देखल ना दिन त्योहार कोनो निक ना जाई जन्नी कने सुन ना देखो भुला गनी मार बाजता टे की ताजा पुआ भइल जाता बसिया आहो माजा मालेता खलसिया बड़ी निक लागेला जी होलिया मार जाने दुगो रंडी लियल मन से दुगो है ये पातरे पातरे रंडी आइल बाड़ी सो नाच कर जी बना सा बुझाता घुमैया सब पहले बार रंडिया जी आ ये रमा हो ये पप भर के ढोढ़ी लौकता टे करिया करे हेती अब आके जी का से हेनिया तन से टली है लेके चल चल मुर्गा काटी का से टली है तो तैयारी करो हम का से टली है हेनिया घुमा देता हम उठिया देख लेती ढोड़िया देख लेती जल्दी में जाई ता मुर्गा काटी चल जा इनके पुआवा के लोरिया पहले उठम नु तया गानावा लिप के पहले पुए के लोर घोर देला पर पुआ के लोरिया फूल जाला नु बढ़िया से त पुआ अच्छा अच्छा निकलेला छनाला पर फूलल चलो एगो पुआ बना देम तन में कचौड़ी बना देम आ पूड़ी बना देम आ तन में जीरा राइस चावल बना देम ओकर बाद मुर्गा आ तब खाना बना के धो के तब रंग खेले जाए आ रंग खेले के आई तब जाके तू कर में का कर नहा के साड़ी पहनम नया अभी तो लड़का आवत नहीं खस से तो ये तू बन क के रखले बानी पहले आगे गोला घाता नहीं दीदी जी के हो दरवाजा खुला रहले ऐसे आगे नहीं हो कौन पर्व त्योहार के नु केहू के घरे ना चल जाला अपना घरे दुआरे रहल जाला एतनो तरह बुद्धि और दिमाग नहीं के का बस एगो हमार मदद कर दी जाए का बदला में जौन करे कम लुगा फीचे कहीं गोबर डाले कहीं अंगना में बर्तन धोवे कहीं सब कुछ कर दे बस एगो मदद कर दे हाथ मुनी आटा दे दे तोनी से चीनी दे दे हम अपन लइकन के बना के आ जाना काम कर हमारा कोरे भर के कमाओ बा के तू करबू बतावा ना तनी आ तारा के काम कर हम हाथ ना आटा दे दी तारा के दे दी हमने को पासे रह जा बतावा ना तनी तोरे के कमा के धइले बा तार त मांगे के आदत बा हो आदत बटे कोई से त्योहार पर्व के दूसरा घर में चली आवेलू दीदी जी ऐसे मत तारा ई ना बुझला के कोनो धक्का मार के खदेर दियो त का करबू हमने के गरीब इंसान ने जब हमने के लाज शरम न होला रवा सब के बेरी बटे इज्जत हमने की बेरी इज्जत कहाँ बा कोई कुछ बोल दी मार दी और यादी सब बर्दाश्त करे के बा बस हाथनी मुनी आटा दे दिया तोनी से चीनी हम अपन लइकन के बना खिया दे दे तारा लइकन का भागी न खिले ले ठीक बा बनैबू आ खिएबू के ना खिएबू भीख नहीं की मांगा गरीब बाबू ओकरा बदला में वो जौन करे कहीं हम सब कुछ कर दे ए घर में से जाके निकला हमारा ना जाने त्योहारों पर के मुंह उठा के चली आवे के बाद मांगे खाते सब दिन त मांगते बा आदमी पर अबियो के दिन आ जाए के बाटे चलो त निकलत जले के तो भगवान हमरा घर में रहो मत का करी भगवान देले बड़न त का करी दान कर दी तारा के दान कर दी दे दी सोच कौन करम कइले बाड़ू कि गरीबी हालत में जिया तड़ू जब जियई लायक नहीं खे तो जाके रोड पर धक्का खा के मर जई तू बाले बच्चा के लेके ठीक है तनी जी ओकरा सिवा अब कोनो लगाता हमनी के उपाय नहीं के सूझते दीदी जी हां त ये करे के परी को दीदी हमार गोड़ मत धरा नाश मत कर आज त्योहार के दिने जनलू हमारा घर में आके आज टुपुना मत चुआवा चलो निकल जले तो निकल दीदी केवाड़ी खोलाला के मतलब ये है कि तू दीदी पर बुझात नहीं के अपने से चल निकल घर से निकल मुंह उठा के चलिए एक बार मैं खाती ओए मत हमारा घर में दोबारा रे हैं गरीब भाई हमारा खाती गरीब भाई होता नहीं दो चार गो पैदो कर लेतड़ी नहीं कि देखत कि कहां तक खियाइब इन करे खाती हमने के काटबो के धइले बानी जा कि ओहन त देव जा सब दिन त मांग के ले जतई त्योहारों के दिन मुंह उठा के चली आवतिया खेलवाड़िया एकरा खातिर अपन घर छोड़ावे के पड़ी हमनी के आगे धरावे दहो कुल जरनी के चलते हमार काम बर्बाद भइल समय आज के तो होली बुझाता कि बाप रे बाप गजब हो गइल बाटे आदमी मैदान कर जाता तो ऊ पानी फेंक देता ई नहीं के सोचत कि ओए आदमी नहा धो के निकलल बाटे बतावा ना भाग रहती तो हमरा कोई खेते में पटकिए न देले रही तो मौगा हां ई मौगा हमारे पीछे लाग रहता एक जना जनिया ना तो देबो करियन खाए भर के तो ऐसा ही हम के उसा ना बोले नहीं तू करे नहीं का अपने बेटी पर तो ऐसे आदमी नहीं के खलिहर तो दूसरा से बका तो होली के दिन बैठ के हो जी बैठी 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 बन गइल मुर्गावा के ना भी बनल हाँ मुर्गा लिया के दे देले बानी काट दे हनी धो दी हनी हम कहनी अपन बनावा सब मुर्गा पुआ अभी ना बनल त का करी आप तो गए रहनी दोस्त यार की है काज ने का करी मिलबो तो कहिया मिलू आज के
साल भर के दिन ह केकरा से मिले गई रहनी हा देख अरे हाउ ना मिला जला अरे हाउ तेजू ह मौगा ये दादा मैदान करे जात रहल बेटा हुआ अब बोतल का पानी लेके हेंगे ना फिचका में नहैला धोले बानी खबरदार डलला त बुरा न मान होली में कहो कि के पानी आय तू करत रह साल भर के हंसी खुशी के दिन कसम बिता लेबे के चाहिए आया तो सब का कहला उ गोविंदा गोविंदा कुल हां कोला सब शर्त बनावा तन मुर्गा खा पी के आती कल जतन मनी मजा ले लिया होली से लेके आओ ससिया का पापा तनी 1 किलो खसी लिया द जानला तू कहले रहला कि होली के दिन लिया अब हमारा मुर्गा नहीं के का मुर्गा खाया आलू के उबाल के तरकारी खा बात बराबर है बा शाम के खसी बनी ठीक है बिना में कोई फांसी तबे ना हमनी के बात फांसी का कहला कि नइखे खेले के नहा धो के नइखे कपड़ा लता पहने के आपका नहाए धोए के नहीं हां तरना बजे लगा कबे के लेट कर ले बनी कुर्ता बदल ले बेला बुझाला कि कपड़े नइखे भाई रंग लागी त ना न बुझाई ठीक न भाई चाची जी और गोड़ा पर गिरा तनी बस तनी से मदद कर दी गोड़ा पर गिरा तनी के माई बेटिन के ये काम रहता कारे हां हम बारिश बारिश त्योहार के दिन आदमी साल भर के त्योहार में आदमी हंसी खुशी से गावता बजावता बनावता खाता तहन के तोर बेटियो आइ रहली अब तू आ गली तनी के घुमले बीतता कारे चाची जी सब कोई बनावत खाता हमार बाल बच्चा उपास है तनी मनी खाली आटा दे दी आहो आजकल त चाचा जी बस तनी मनी दे दी जो तनी मनी चाचा जी माने बुझाता चाचा जी का मेहर हो का बेचारी के चाचा जी का मेहर हो का बेचारी के आजकल तो 2 नंबर के काम होता केउनो बतार बिछले तो आज के होली मनिए जाई बस करी जो जो होते बनता। देवे के तो मत दे पर ये कुल बात मत कही हां त जा हम जाए भले जैसे हम गरीब नहीं हमरा खाए के ठेकान नहीं के लेकिन ये कुल हम गलत काम नहीं की कर सकते सुमनो के नाई से बोले के चाहिए ठीक ना चाचा जी बस मदद कर दी तनी मनी रोज दिन आदमी तनी रोई गए त ठीक है पर त्योहार के आदमी रोए त ना निक लागेला तबे त रख ले चाचा जी के रख ले का फालतू बात देखते बना निहारते बना तर मुंह वहाँ के बाप सम्मान नहीं रहो ये कुल बात का हमारे मुंह पर खिलवाड़ी का तरु बाप सामान बड़न अबे ना रहती त लगा तू करे का फालतू लगली लोग बोले नहीं उठ के जाइए जैसे जाई उठ के जैसे त रवा सबे अमीर हनी रवा के भगवान भरले बड़न चारों ओर से त भरी है ना वैसा कर्तव्य करे के पड़ेला त भगवान भरेलन जानलू तू कोनो कुकरम कइले खबू नैहर में का करत ऐसा खराबा हां तन जाई या केनो टोला नहीं खे जाए के पिए खाए के नहीं खे ओकरा बदला मेरे वो हाथ गोड़ दबा देम और बर्तन धो देम गोबर पात देम जवन कहम तवन करम बस आज के दिन मदद कर दी हां त हमर होली के दिने कुल पतो खटा तारी सा हमहु खटा तनी बिहान भले ये पुआ बच्चा रही तोरा के दे खा ली है काल मत देम आज जवन काल देम तो ना जे दे दई थप्पड़ दे त ना मार के दागी उखाड़ देबो बेकाने की जरी जानलू आज दे दई हमन के बारे में ने कुछ सोचत के हमन के खाई जा पी जाना तारा के पहले देइए देई हां का ताकत तारी भाग से कबू देखल पापा बेटे हे भगवान कतना दुआरी गईनी कोई ना देलस अब के करा दुआरी जाई अबर तो बुझाते नहीं के लगत आज होली के दिन हमने के उपास से रह जाए जा कितना सुगर लाट पुआ बा एही न कहा मैदा सूजी गोड़ी किशमिश डाल के तनी नीमन से बना दो कहे ना निक लागी सब सामान के खेला भूख लगा तो पुआ खा लेता नहीं तो मुर्गा बनबे कर फिर तो मुर्गा खाने के बा पर त्योहार के दिन हमने घर है ना कुछ खाए के दिक्कत ना होला है खाता हो खा मन भर गया चाची के हटे तनी पुआ दो जनाए बुतुगो वो काहे खपीरा तनी बुचिया जान तो बनल ना खन के कब तू रौरा तनी देवर जी कबर बेटी आवतड़ी त कब मेहरारू आवतड़ी घर में धर्मशाला खुलल बा ना भौजी हम कहा कहते धर्मशाला खुलल बा लेकिन न तारा अपना से नहीं बुझात के कैसे मांगतानी अरे का करबू सब दिन करावेला नु जो जैसे पुआ नहीं के खत्म हो बा दे दे कहूं दे बोनो त हम हां तना निमन जांगत पंजर बा तो अब बुझात के हई दे देता होते दे दे मार आ कर भौजी कामो को जाते त निकाल देता असन नहीं फंस राखत तो खोलबा तब न दे चोराई करबा तो कोई तारा कोई काम पे रखी ऐसे काहे कहतो कोनो काम बा तो तार कह देते ऐसन बात नहीं के ना बुझी
नली गली सब साफ कर दे, बाहर सारे गोबर को हमारा घरे ऊपर काम नहीं, हमारा घर काम करे आदमी लागइले बनी मम्मी जी। गांव जवार का आदमी ना काम पर रखेला। कुछो दे दे भौजी, कुछो दे। नहीं से तो कैसे दे दी अभी तो देत बनावे खाना खत्म हो गइल बा। ना भौजी अब तो देखो बनाता ना तो नहीं खत्म। ला ला हैं ला खा ला। भौजी खाए के बना के नहीं खी मांगत, एगो दे दे बुआ वाली। तो लड़किए का पानी पिया दिया वही से। ना भौजी तो टूटल ले जे तो जान जिनु लाइक के कमार गावे के रहे भाई सा टूटल आ फूटल लगा था तू है जा हैं। काहे कोई से बोला तो भौजी जब तो कुकुरों के द्वार पर ना भागा वजह ना तो कुकुरो रोज रोज आज बिना मतलब के भगाए ना आदमी रोज धर्मशाला खुले कमा के धरे बड़ा का घरवा में। हम का भौजी कह दे के बात बोला नहीं हो। अरे बाप रे बाप, मुर्गा कितना सुंदर भौंकता एक कोनिया। भौजी एगो पुआ दे दे जना हमर लड़की के। ना मुंह देखाई लक ना गान मारही लक ना पुआ खाए। बन मुंह देखा तड़ा सुतु नियर मुंह बा। अपना खातिर नहीं की मांगत भौजी, अपन लड़की मन त करता वीडियो चल मारी की तर चुरकी उखड़ हमारी जा। कुमे का जन्मले बड़ा पलाई किए के नहीं हमने खत जन्मले बड़ा हो। मैं त कहत ऐसा स्थिति बा तब न मांगती ना तो मांगती। अनरा के देख के खूब फुटा ना बिना रहो ना जा। कुल कोदो बदी हला जा आइला जा पुआ खाए के उ अबीर लेबे आवताटे। हां भिख मांगा कहन की क्या तो भौजी पुआ ना दे तो पापड़ एथी मन त करता आटा बा मार दे मार दे मार दे भौजी मार लो तीवर के दिन बजा दे मार लो भौजी बाकी दे दो हमरा पाव भरटा पाव भा नहीं खे हमनी घरे कुछ नहीं खे एखन सुनो ना कने करे जिया भूज के निकलले बनी पथरिया बा ठीक न। ठीक है बच्चा ले आ तू कहलू कि चूल्ही पर ना बनी गैस पे बनाई। अरे ई सुंदर महकता न कि का बतावे कि कुछ तू पुआ खा के पेट भर लेबू त का खाऊ दीजिए सब खा लगने हां भौजी भौजी कहले से न मारन कि पसरी जीव भौजी हो ताकि ठीक बाटे तब ना देबे तो जा ना दे बुझा जा भिख मांगा कहन की आइला हां पुआ खा बाजी देखो बेटी आवत त कबो ई आवत त कबो का मेहरारू आवतिया हां कुल ई कुल देखावा हवे ठीक न। किन कहला कि ई अंदर अंदर कुल करतन सब बस देखाओ तन से तेरा के दिन जातन या मांगे हमनी के होइए नहीं खे। चल चल मुर्गा खा तनी तू गो तने थोड़ो खा तनी मीठ की बात तीत खइला के बाद औरी मिजाज गंभीर हो जाला। खुशी देखे जाने कहा पापा मम्मी चल गइलन जब भूख लागल बा अभी तक ले कुछ बनलो नहीं के गोइनी चाची घर तो भगा देली एगो पुओ ना देली सब लइका खा ताड़ा सन खेला ताड़ा सन अभी रंगा में जब बैठल बानी। मम्मी का जाने केने केने चल गइलन जा। अरे बबी मम्मी कहाँ गई रही? गई रही बबी दूसरा घरे मांगे पर ना मिलल। ज्यादा रोवा मत रोवा हमर लाल, हमनी के किस्मत में नहीं खे पुआ पूरी खाइल और ना ही होली दिवाली मनावल बचिया। ज्यादा चुप रहो, हमनी के बहुत किस्मत खराब बा। पता न कौना जन्म के तोर मम्मी ऐसन पाप कैले बिया और तोर पापा की जन्म में हमार बेटी बेटा के भुगते के पड़ा तटे। सोचे छी करे जब हटता कि कवन ऐसा हम करम कैले रही रानी कि तू लोग के हम आज होलियों के दिन नहीं के कुछ रख सकत न पिचकारी दिया सकत नहीं न रंग दिवा सकत नहीं। जाए तो अपन माई बाप के कसूर समझ के हमरा के माफ करिए बच्चे। ना मम्मी जाए तो हम ना खेलम रंग अभी बाकी मम्मी भूख लागल बाटे। ऐसे भी तार पापा गइल बड़ा का पता उनका के मिला ना जी। मिल गइल पापा ना बुझ कोई नहीं के देता हमनी के हमारे को समझ कोई नहीं मांगे खातिर कमले से। हे भगवान हमने के कबो दिन अच्छा ना आई का हमने के कबो सही रह जाए। ई मत कहो रे, ई मत कहो तोर मम्मी के करे जब पटता ये कुल कहता इसता का पता भगवान के घर में देर होला अंधेर ना बचिया। ई कुल मत लोग कहेला कि बाप माई ना रही तो कुछ नहीं के लेकिन इस दुनिया में तो बाप माई बोलूं बात तो कुछ नहीं के। जी ऐसे अच्छा
गरीबी देखला से अच्छा बा कि चली हमनी के तीनों आदमी जहर खा के चाहे नदी में डूब के मर जाता नहीं जा। कम से कम ये दुनिया तो नानू हमनी के देखे के ऐसा जीवन जिए से नरक ठीक बा कि हमनी के मर जाई जा। इस दुनिया में दो रोटी देवे वाला केहू नहीं के हम तो केहू कह देता जहर खा के मर जा सर काहे सब कोई के मौते लौकेला मम्मी। चुप रहो बच्चे कुल मत कहो ए जी हमनी के सामने बस मरला के सिवा कोनो रास्ता नहीं के लौकत जी। हमनी के मरिए जाए हम खुद अपना के कोसता नहीं हम कौन पाप कोई नहीं तो बताओ काम भी हमारा करने के मिलत काम पर भी जाता है तो भागा देता लोग आखिर हमारा में काहे थी रहे कौन पाप पहले रही भागा भगवान जी। चलो जाए तो बुची चलो कल बिहाने की व्यवस्था करो आज पानी पी के सूझ जाओ लिया जाए दे चली नमक पानी बचिया घोर के दे देता नहीं जा और मानी होकर पी लेता नहीं जा। चल बबी हे भगवान जी कहिया दिन लौटे।